जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान, महान तपस्वी रामराव महाराज, ज्वालामुखी जगदंबा देवी की, जन्म देवाळ माता पिता की, बोलो रे भाई सब साधु संतन। तो मारे प्यारे सज्जन हो, आजेरो तो कार्यक्रम एक तेरावी निमित्तेरो, आजेरो 12 दन आणि मामा बापू चले गे जेन 12 दन वेगे। हाव। गेले ते दिवस, राहिले ते आठवणी। वा, वा। आणि आज तम हमनेन हाऊ बाप दिसायवाळो छेनी। छेनी। वा। कारण का? हाव। याडीर माया, बापेर छाया। वा, वा। हाय फेर पुन्हा वो बेट बेटान मळेवाळ छेनी। मळेनी, मळे। आणि ये नगर निवासी माईती जाय हो बापू। वा। बाबूराव हरलाल राठोड। हरलाल राठोड। ए बापून जायन आज 12 दन वेगे। हा। आणि साधू संत कच, वा, वा। याजसाठी केला होता ठास, शेवटचा दिवस गोड व्हावा। गोड व्हावा। कारण का की जन्मेन आयवाळो तो जन्मो जकोळी मरेज वाळो छ, येर माई काही शंका छेनी। छेनी। पण जन तम हमारे माईती कोईतरी चलो जाव छ, जन मनख्यान कधीतरी दुःख वाटच। आणि ओ दुःखेन सावरेर ओ सेवा भायाडी मर्यामा ओ बेटबेटान, ओ परिवारेन, ए राठोड परिवारेन शक्ती दा आस म प्रार्थना करताणी म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। मन एक पामरासी काय थोरपण पाय जीवन पाय। जेर नूळ खाया वोर गुण तरी गणो लागिय। हा, 6 मिनिट आहे। हा? हा। कारण का की जेरो नूळ खादे वोरो काम तरी आचो करन देणो लागे, जणू कशी तरी तम हमारो हवालो लिय। करताणी जय जय सेवालाल माऊली। कारण का? हा बा। हे सेवा भाया, वा। तार शिवाय हमारे ध्यान रखाड़ेवाळो कोई छेनी रे। हा बरा। हव, कारण काय की बंजारा समाजेरो मायबाप तू छी। वा, वा। हव, कारण की ए बंजारा समाजेरो मायबाप तू छी करतानी तोन घडी घडी वंदन करेछा। हा। हा, कारण की याडी बापेती जर प्रेम देवाळो जर हिय, वा। तो ऊ बंजारा समाजेरे माई सेवा भाया छ। वा। कोनी का? आजरो तो कार्या मामा, बाप चलेगो, बाप चलेगो फेर पुन्हा मळेवाळो। हा। कोनी? बाप चलेगो फेर पुन्हा मळेवाळो। छेनी, छेनी। छेनी। हा, कारण की म जनत के दिनो की याडीर माया, बापेर छाया अब फेर पुन्हा मळेवाळ। मळेनी, मळेनी, हा। मळेनी। पण साधू संत कच, स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी। आई विना, आई बापा विना भिकारी। अरे जेन छ ओन पण पूछनी तू, जेन छ जेन। हा बा। जेन छ ओन पूछ तू। हा बा। अब जेन छेनी, हा बा। ओन कळच याडी बापेर माया। वा, वा। जेन छेनी जेन। वा। जेन छ काई? हा। ओन डोकरी डोकरार बाज आज बी कोठाम पडी छ। शाबास। हाव? कारण का ओनून बाज बी देख कस दे मेले छ मामा। हा। ओनून बाज बी देख कस दे मेले छ, आराम बाज। वा। टांग उच। हा बा। मुंडी उच। हा। आणि डोकरा ढेकरो लाग जमीन पुच। ई आराम बाज। ऊ बाज आराम बाज छ डोकरी डोकराना। पण अशी बाजे बापण सेवा घर जाय। हा, हा। कोनी? कारण का, बाप चलेगो, हाई जो घरदार, मंडप आंगणो सुनो सुनो दिसाव छ करतानी भजन कच मामा, मंडप सुनो छ रे बापे बिना। बापे बिना, ओ बापू बिना। मंडप सुनो छ रे बापे बिना, बापे बिना, ओ बापू बिना। बंद करन मेल द। बापूर वचड छोरी उषा, उषाबाई संजय राठोड जाधव, माळेगाव तांडा। ओनोरे सामती हमार भजनकर मंडळीना 51 51 रुपयारो बहुमान। नामदेव चव्हाण। नामदेव चव्हाण रेवाळे। नामदेव चव्हाण रेवाळे टोकवाडी। बापुरो मोठो जमाई। आचो वळखूचू म ओनून। हाव। कारण काय की म्हणजे कार्यक्रमेनच मेलो छ। ओनुरो बेटा योगानंद, विनोदजी बापू। मन ओरती फोन लगा के लागो, अनिल तोन जावं लागत, मार नानार तेरावीर कार्यक्रम छ के लागो। मग जाऊचू बापू, काई अडचण छे जा। कारण का ओनुरे सामती सुद्धा हमार भजनकर मंडळीनं 51 रुपयारो बहुमान। ओतीने एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दिया 1000 हातेती। कारण का मंडप सुनो छ रे बापे बिना, बापोय बिना, वो बापू बिना। हया जो घरदार आंगणो सुनो दिसाव मामा। मामा, ध्यान दे रे, ध्यान दे। वा, वा। ओवडी काई ध्यान छ तारो? हा। देवाळे छ तू तान मतलब। वा, वा, वा। देवाळे छ तू ध्यान, तू ओवडी मत ध्यान दे, तू मार सामू ध्यान रखाडे साध्या। शाबास। हव, कारण की हाय जो घर, हाय जो आंगणो, हाय मंडप, हा, आज बाप छेनी करताणी कमी दिसावच कमी। हा। हव, सावरगाव तेलीर तांडे माईर सारी मूर्ती दिसारी छ। वा, वा, वा। पण बापूर मूर्ती दिसावच? छेनी, छेनी। छेनी। हा। करताणी ओ छोरी बेट बेटा ओ बापेन आठवण करच, आठवण। करे। करताणी भजन, मंडप सुनो करे। संजय राठोड, ये भिया समती बापुरो बेटा, ओनर समती हमारे भजन कर मंडळीन 51 रुपयारो बहुमान। विनोद आढे, रेवाळ शिवनी, बापुरो नानक्या जमाई, वो ओनोरे सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान। बापुरो मोठो जमाई नामदेव। बापुरो मोठो जमाई नामदेव चव्हाण, रेवाळे टोकवाडी। या जमाई जमाईरो जोर चालू छ। हाव। बाकी से गचपच बेठे बुडो। हाव। वो हाजा, हाव, बरोबर छ तमारो वाळो बी। हाव। हाव। कोनी तमार सरीक जमाई रे, पण हमार सरीक महाराज पेट भराव छ। हाव नी तो तमारू गच बेजा हमारो खूब। हाव, हाव, चालू करे तमार जमाई जमाई मारी कुण देखत केर सामू कोण देखा आपण। कारण का बाप चले गो जेन आज 12 दन वेगे मामा। वा। फेर पुन्हा मळे वाळो छेनी। छेनी। कारण का अब बाप फक्त फोटोर माई दिसाय वाळो छ, फेर पुन्हा मळे वाळो छेनी। छेनी। बाप काबाड कष्ट करताणी शून्य माईती विश्व तयार करनाको। वा। आणि घरदार खेतवाडी सारी जागे जाग मेलताणी छोडताणी चले गो, चले गो। काई लेगो सोबत? काईच कोनी। जसो आयो तो वसो चले गो, चले गो। कोनी? काई लेगो? काईच कोनी। जसो आयो वसो चले गो। पण आपण तम हम काई ले जाय वाळे छा? कोनी का? पछ साधु संत, क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी भर के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी भर के आया जगत में, हाथ पसारे जाएगा। क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? क्या लेकर तू आया जगत में, क्या लेकर तू जाएगा? मुट्ठी भर के आया, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी भर के आया, हाथ पसारे जाएगा। ए, बोझ कमाया, दाना पानी, कांध में क्या ले जाएगा? बोझ कमाया, दाना पानी, कांध में क्या ले जाएगा? मुट्ठी भर के आया, हाथ पसारे जाएगा। मुट्ठी भर के आया, हाथ पसारे जाएगा। आओ, आओ, आओ। क्या लेकर तू आया जगत में, क्या लेके जाएगा? वाह, वाह, वाह। मुट्ठी बंध के आया जगत में। कहता था ओ बेटा बोड़ी, है सब मेरा मेरा। वा वा। कोनी क? बेटा बोड़ी से आपण मारो मारो करताणी काचा, पण शेवटेर क्षणेर माई मामा। वा वा। शेवटेर क्षणेर माई। हा वा। शेवटेर क्षणेर माई गसकत वेजावच। हा वा। हा, हाँ, है तेरे पल्लू में पैसा, सब तुझको सलाम करे। वाह, वाह, वाह। जब तुझे मौत आवाज देगी, घर के बाहर निकाल देगे। देगे। एक दन तम हमनेन सुद्धा हनुच काढ देवाळे छ। हनुच दे दे छ, वाट लगा देवाळे छ। पण आपण काई रे जायवाळो लार। वाह। माणूस मरावे पण कीर्तिरूपी उरावे। उरावे। कारण का की कहीक चले गे। वाह। कहीक चले गे, कहीक। हा। आपण बी जायवाळे छ। जायवाळा छा। पण कतेती केती उरेर छ आपणे ना? हा, वा, वा। फक्त कीर्ती रूपेती। वा। मूरत से किरत बड़ी, बिन पंख उड़ जाए। मूरत तो जाती रहे लेकिन किरत कभी ना जाए। किरत कभी ना जाए। वा, बापूर कीर्ती याद र करताणी। बापूर कीर्ती याद र करताणी। देख तू कतरा लोक बेठे छ। हा म्हणे। आओ। हा बा। एखादी जर बापू जर काळ्या खोरी र तांडेर माई लुडी लगायवाळो र, हा बा। तो लोक केदेवाळ र, जादे ओडी कसेन जा हम ओडी। वा। डोकरा भारी खराब र भडा। वा। हनु केवाळो जर र, तो लोक जमा कोनी वेते। कारण का की बापू सोबत 3 वर्ष दिंडीम काढो छु। वा, वा, वा। हाव। देवेर भक्ती नांद र। वा। मारीनो दिंडी काढो करताणी लगे डोकरा लंगडी टेकन चालो। वा, वा, वा। कोनी का? पच कतीतरी आछे काम करन को करताणी तम हम ओन सुद्धा ध्यान करे छा। हा। पच काय रे बोलार, ओन साधू संत कच, मर जायो। मर जायो। हा। होटो कनायो। बरं। अब मर जायेर बादेर माई होटो करायेर गॅरंटी छेनी। गजू भ्याच। हा। छेच। कारण का एकदा चले गे, होटो आयेर गॅरंटी छेनी। छेनी। हव, 60 रुपयार चार्जर 6 महिना गॅरंटी छ। वा, वा। कतरा? 6 महिना। 60 रुपया चार्जर, 6 महिना गॅरंटी, कोर तारीख लखन देत छ। अरे वा। ये शरीरेर किंमतच वेनी। हा, हा। आणि नो गॅरंटी रोस। शाबास। हाव। येर किंमतच वेनी, येर नो गॅरंटी छ। हाव। एखादी पूछनी तू जिते मनक्यान, 10-20 लाख रुपया लेले तारो शरीर, मार शरीर किंमत करी काई कतो। ओर किंमत वेनी, पण नो गॅरंटी रो पीस छ। 60 रुपया चार्जर छ, पण ओर 6 महिना गॅरंटी छ। वा। पण आपण काई किंमत रेगी करता आणि साधू संत कच, मर जायो होटो कन आया, होटो आया ओर गॅरंटी छेनी करता आणि भजने हमारे गजू भैया, नंगारा वादक, ढोलकी वादक असो सुंदर सो सारी कार्यक्रमेर my famous मनक्या छ। ओनोर सामती हमार भजनकर मंडळीन 21 रुपयारो बहुमान, ओ दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया दे हजार हातेती। टाइम मन कळगो, लाईट बंद वेगो, एक मार कडी रेगी धावतरी बोलतो, कार्यक्रम थांब। मर जायो। सेवा तमारे चरणी अर्पण करताणी।